कैंट बुटीक में आपका स्वागत है। मैं सुमन पुनिया हिसार कैंट से, सारी बाणां नै हाथ जोड़ के राम राम। ऑर्डर के सूट है, सारी नू कह भाई दिखाओ, तो दिखाऊं हूँ। नू ना सोचियो रिपीट करे है, आधे डिजाइन नए भी है, आधे पुराणे भी है, क्योंकि सबके सूट है दिखाण का हक बणे है। क्योंकि पता होणा चाहिए दुनिया में लोग किसे किसे सुथरे सूट पा रहे हैं, किसी किसी सुगली रवे है, के चीज पा रहे, के चीज ओढ़े है। ज्यातै मैं सबके ऑर्डर आले सूट दिखाऊंगी आज सात आठ, वे देखियो। ये है मोनू बड़म्बा का, मोनू बड़म्बा तै है, खूब स्टैंडर्ड के सूट करवावे है। बार बार आप वीडियो में आपने पता भी चल जे है कि वे वा कितने करवावे, सारे पैच करवावे है। ये 3, 2, 1, 5 और 2, 7 बाजुआं पे। इसने करवाया ज्यादा, अपनी बहन को गिफ्ट देना है ये सूट। देखो कितना स्टैंडर्ड का गिफ्ट, गिफ्ट तो देश देवे छोटी मोटी चीज, इसने दिया फुल प्योर क्रेप का सूट सेल्फ के अंदर, खूब बढ़िया कपड़ा, स्टैंडर्ड का गाजरी रंग है। और इसने बनवाए पैच, पैच देखियो एक बार, ये गोटा पत्ती का काम हो रहा है, हम पैच बोला हाँ। देखो इसमें रामा ग्रीन कलर गलवाया है, इसने करवाए है 4, 3, 2, 1 और एक एक बाजू पे। काम देखियो एक बारी सफाई से, काम कानी ध्यान दियो फुल। देखो गोटा पत्ती इतनी स्टैंडर्ड की लगा रखी है, कोई अंत नहीं, और वो भी सील के। और इसका ये दुपट्टा सेम गाजरी, सेम कलर का दुपट्टा और पतली सी मल्टी कलर की लेस लग रही है। देखो एक नंबर की चीज है, सेम भी सुंदर लागे, जरूरी कोनी रामा ग्रीन ने दुपट्टा ल्यो, सेम भी अच्छा लगे है। एक ये देखो, किसका नाम लिख दूं भाई, मेरे याद कोनी रहंदा। किरण है सन सिटी से, उसके पास है, सन सिटी के पास है उसका हिसार में घर, मैंने सन सिटी ये लिख दिया। डब्बी वाला उपाड़ा है और गोल्डन सा कलर है, और इसने ये वर्क करवाया। वर्क देखो नू स्टैंडर्ड का वर्क, देखो साइड में आवेगा, कितने फ्लावर बनवाए हैं। ये वर्क है और ये पोंचे पे वर्क है, ये पोंचे पे वर्क है। देखो बॉटल ग्रीन और रेड कलर डाल रख्या है, तकड़ा कॉम्बिनेशन है, मोतियां का और धागा का काम हो रहा है। और ये बाजू पे काम आओगा, हैवी सूट करवाया है, ये बाजू पे काम आओगा। नंबर 1 सूट स्टैंडर्ड का, दुपट्टा उस बहन ने लिया कोनी। एक देखो 9-11 सेक्टर से है, उसका सूट है, नाम मेरे याद कोनी, वे पिंकी के साथ आई थी। प्लेन जूट का कपड़ा है और डार्क तांबा रंग है, और ये फ्लावर निकलवाए, सिंपल और सोबर, सस्ते भी और सुंदर भी। फ्लावर सिलने के बाद ये लुक आवेगी, एक एक बाजुआं पा आवेगा। खूब स्टैंडर्ड का सूट है यो, कम खर्चा में सुथरा सूट। एक ये देखो, एक बहन ने बंदूक कढ़वाई है, देखो गन कितनी स्टैंडर्ड की, गन में काम देखो, गन सारा देश काढ़े है और जमा सस्ता कढ़वाऊँ हूँ। देखो जरी का और ये मोतियां का दबका का खूब स्टैंडर्ड का काम हो रहा है, कोई कमी कोनी, एक नंबर की चीज बना रखी है। सिलने के बाद कसूती लुक आवेगी। ये है दुपट्टा, इसका तैयार होना जा रहा है। ज्यातै दिखाऊं हूँ बिना दुपट्टा, ये पोलोथीन में घल जे है नी, ये रुलदे हांडे फिर। ये इतने इकट्ठे दिखाऊंगी आज आपने। एक बहन ने और करवाया है गन, देखो रेड कलर है और टमाटरी सा रेड, जमा सुंदर रेड, रेड कलर है और डब्बी आली, बड़ी डब्बी आली जूट है और उसने भी ये गन बनवाई है। रेड पे भी उभर के आ रही है और ब्लैक पे भी आ रही थी। देखो खूब सुथरा काम करवाऊं, खूब सुथरा कपड़ा देऊंगी। एक ये देखो ऑर्गेंजा का कमीज है, 2.5 मीटर कमीज लिया है, ऑर्गेंजा का कमीज है और ये मिरर वर्क करवाया है। देखो मिरर, देखो जमा असली ओड़े मिरर है और मोतियां का काम हो रहा है, गजब की चीज, एक नंबर की चीज। और ये बाजू पे आवेगा, बाजू पे भी देखो शीशे इतने एंडी लगा रखे हैं, जमा सील के ना खूब सुथरा और ये लुक आवेगी। काम बोल रहा है और नू फालतू बोलण तै कुछ कोनी होंदा। एक ये देखो जी, जिग जैग का कपड़ा है और ये बहन ने सलवार दी थी पुरानी, नू बोली पड़ी है मेरा, इस पे सूट करवा। देखो मैंने सूट करवाया, के कमी छोड़ दी इसमें। देखो सेम कलर डलवा दिया, सीक्वेंस का और धागा का काम करवा दिया, मैं जरी गलवा रखी है। देखो सारे, और ये बाजू आवेगी, ये बाजू पे वर्क आवेगा, सिंपल और सोबर वर्क। और पूरा फ्रंट पे या सलवार फाकण की जरूरत कोनी, चुन्नी उसके पास है। ये पूरा फ्रंट पे डोट कढ़वा दी ना, सलवार भी काम आएगी और दुपट्टा भी काम आएगा। ये सूट एक, ये देखो रेनू का सूट है, सलवार उसके पास है, दुपट्टा ये है। बोली मेरा सूट बनवाओ। देखो कितनी शानदार, नज़दीक तै देखो, एक नंबर की चीज है जमा। पीच रंग का दुपट्टा, पीछे डाल दिया गोल्डन का, गोल्डन इसमें यो दिखा है, इसमें गोल्डन यही कलर डाल दिया। खूब सुंदर काम कर रख्या है, ना दुपट्टा फेंक्या, सिंपल और सोबर काम। एक ये देखो मेरी खुद की भाभी का सूट है, देखो कॉटन का कपड़ा है, ठीक रेट में कॉटन है, जे है कॉटन का कपड़ा है और मशीनी वर्क है। मशीनी वर्क में देखो अंकल ने कितनी जान गैल रखी है, कितने प्यारे प्यारे कलर गैल रखे हैं। रेड कलर है और ये बॉटल ग्रीन कलर है, ऑरेंज कलर है, ब्लू कलर है, खूब सुथरे सुथरे रंग गैल रखे हैं। और ये बाजू पे वर्क, ये भाभी ने बनवाया है घरां पहरण खातर। घरां भी इब नू कह दे हैं लोग के भाई घरां किसने दिखावां, सासू सुसरे रहे, बटेऊ भी रवे है, ऐ भी जावे है, सब ती दिखाओ। और बहरल्यां ती दिखाणा के घणा जरूरी है। स्टैंडर्ड में रवे मेरी भाभी 24 घंटे, खूब सुथरा। 11 बजे कपड़े बदलेगी, इतने नहीं बदलेगी। सुबेरे काम करया 10 बजे, नहाई धोई, सुंदर सूट पारे, घरां डेली यूज में ये कढ़ाई करने दी है मेरे ती। बहुत सारे सूट बनवावे है और खूब एंडी ढाल पारे, ना कदे नू कवे, कौन देखेगा, कौन करेगा। क्यों कौन देखे? खुद ने खुद देखांगे, स्टैंडर्ड का पारांगे, सुथरी लागांगे। भुंडा पहरे पैगी, बाहर का भी कोई है जे गंदा लागे। सिंपल और सोबर, 1000-1200 का सूट खूब सुथरा बन जे है। घरां पहरण का मैं बनवाऊंगी, यह मेरा वादा है। कॉटन का मशीनी वर्क खूब एंडी लागे, घरां दुपट्टा हो वो ही पुराना रंगवा लो, चाहे चुंदड़ी ओढ़ लो, के फर्क पड़े। किसी बहन को पसंद आई हो तो लाइक और सब्सक्राइब करियो। सारी बाणां नै हाथ जोड़ के राम राम।